जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनई के पहिली चरण के 20 विधानसभा सीट बर आज कुछ एक छुटपुट घटना संग मतदान होगे। अभी तक मिले आंकड़ा के मुताबिक ये सीट मन म 71 प्रतिशत मतदान होय हे। सबले जादा 79 प्रतिशत भानुप्रतापपुर म अउ सबले कमती बीजापुर म करीबन 41 प्रतिशत मतदान दर्ज करे गे हे। एकरे संग 25 माईलोगन समेत कुल 223 उम्मीदवार मन के भाग्य ईवीएम म कैद होगे। आज जोन 20 विधानसभा सीट बर वोट डारे गे हे, ओमा जादा सीट माओवाद प्रभावित हवय। एला देखत निर्वाचन आयोग ह मतदान के बेरा ल अलग-अलग तय करे रिहिस अउ हर केंद्र म सुरक्षा के चाक-चौबंद व्यवस्था करे गे रिहिस हे। मतदान ल लेके आज युवा वर्ग ले सियान अउ माईलोगन म भरपूर उत्साह देखे गिस। कांकेर जिला के गांव मुसुरपुट्टा म 112 बछर के सियनहिन फुलकी बाई भारती ह वोट डारिस। उहें, डोंगरगढ़ म सरदार अमृत सिंह बिहाव के जोड़ा म अपन परिवार के सदस्य संग वोट डारे खातिर मतदान केंद्र पहुंचिन। भाजपा के बड़का नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज सूरजपुर म आमसभा म बोलत किहिन कि केंद्र म भाजपा सरकार ह आदिवासी समाज के कल्याण बर बजट ल पांच गुना बढ़ा दे हे। ओमन किहिन कि आदिवासी कल्याण भाजपा के सबले पहिली प्राथमिकता हरय। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के महासचिव प्रियंका गांधी ह संजारी बालोद विधानसभा क्षेत्र के जुगेरा अउ धमतरी जिला के कुरूद म आमसभा लीन। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी ह आज जैजैपुर अउ रसोटा म आमसभा लेके पार्टी प्रत्याशी के पक्ष म प्रचार करीन। सुकमा जिला के मिनपा गांव म माओवादी मन संग होय मुठभेड़ म चार झिन जवान घायल होगे। उहें, इही जिला के एलमागुंडा गांव म माओवादी मन कोति ले लगाए गे बम के चपेट म आए ले सीआरपीएफ के एक जवान घायल होगे। अउ कांकेर, बीजापुर अउ नारायणपुर जिला म आज सुरक्षा बल अउ माओवादी मन संग मुठभेड़ होइस। ये मुठभेड़ म सुरक्षा बल ह दू ले तीन माओवादी मन के मौत होय के दावा करे हे। उहें, मौका ले रायफल घलो बरामद करे गे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।